लागल कहे कि बाबा गणपति बांधन गणपति बांधन गिरिजानंदन चंदन शोभेलार हो ए बाबा चंदन शोभेलार हो घर में पधारो गजानन जी मेरे घर में पधारो घर में पधारो गजानन जी मेरे घर में पधारो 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 गजानन जी मेरे घर में पधारो घर में पधारो गजानन जी मेरे घर में पधारो बाबा आज सभा बिच आइए बाबा गणपति गौरी कुमार हो भक्त कहले कि बाबा बुधिया में तहरा ऐसन केहू न दूजा एही से सबसे पहले होता रौरा पूजा बुधिया में तहरा ऐसन केहू न दूजा एही से सबसे पहले होता रौरा पूजा सूर ताल के हाल न जानी बनी हमनी पट गवार हो ए बाबा आज सभा पीछे आइए बाबा गणपति गौरी कुमार हो मंगल के दाता
कहले कि बाबा यादव अशोक बाबा गावे और भजनिया अजय भोलू सरगम धोबे और चरनिया आज मोहाबी पर बाबा फेरता नजरिया अरे आज मोहाबी पर बाबा फेरता नजरिया कब से करीले इंतजार हो कब से करीले इंतजार हो